अरे के चाय पी ले, मन्ने इस घर का पाणी भी अच्छा कोन लागे। अरे के बेइज्जती करण की जरूरत है थारी? बेइज्जती उनकी हो रे जिनका कोई इज्जत हो, थारी इज्जत शर्म सै कोनी। बेटा, कोई फार्म फुर्म भरया सै के, किसी की तैयारी चाल रही सै? बाबू, तैयारी तो ठीक चाल रही है। वो हैप्पी बतावै था, न्यू बोल्या फार्म निकल रहे, जाऊंगा जोजू, दिखा कौन से है, भर के आऊंगा फिर। और भर राखे हैं और भी। बेरा ना बेटा, दुनिया के छोरे रोज फार्म भरे है। मैं तो एक दिन दवाई लेण गई थी और वा के दुकान थी, उसकै लाइन लाग रही थी तेरे हाण के छोरियां की। तो माँ, मैं भी जाऊंगा ना आज, आज बताई है हैप्पी ने, तो भर के आऊंगा फार्म। बेटा, खर्चा भी थोड़ा ना लागे, बहुत घणा खर्चा लागे सै, फार्म के न्यू भरया जाए। के करूँ माँ, फार्म तो मन्ने भी घणे भर राखे हैं, पर जा भर्ती में काम बन जा है, वा भर्ती अटक के खड़ी हो जा है। कोई बात ना बेटा, निराश ना होवे, कदे न कदे भगवान तेरी सुनेगा। तू तो अपनी तैयारी करता रह। तैयारी में तो के कसर छोड़े सै, फिर छोरा के कर्म का आगे कहाँ कर अड़ रहा है, ना तो इसके साथ के पढ़णिये सारे लाग गए, कोई क्याहें में, कोई क्याहें में। वो देख ले सत्यवान, नहर आला महकमा में लाग गया, इसते तो घणा ही कम पढ़ रहा सै। ए माँ, वो तो पीसे दे के लाग गया है, जब अपने धोरे पीसे हो तो आज लाग जाऊं मैं वा नौकरी तो। हाँ बेटा, उसकी माँ कहवै तो थी, बोली पीसे लागे स्याले हो जाएंगे, म्हारा छोरा सीधा पक्का लाग गया सै। या बात तो तू ठीक कहवै सै, पर अपने धोरे तो पैसे भी कोनी और इसा जुगाड़ भी कोनी, किसे धोरे ठा ल्यावां। देख बाबू, पीसे दे के मन्ने ना लागना, लागूंगा तो मैं अपने दम पर लागूंगा। बेटा, न्यू कर, अलमारी में धरे हैं 500 रुपये, और तू ले जा, और वो फार्म तो भर आ जो लिकड़ रहे हैं, कदे वार हो जा। ठीक सै माँ, जाऊँ मैं। अरे एक काम और करिए बेटा। हाँ माँ। जे 100-50 रुपये बच जाए ना, तो सांझ नै आंदे हाण सब्जी ले आइए, जो सस्ती हो ना, वाही ले आइए, अपना लगा के खा लेंगे। ठीक सै माँ। जा। इतनी सोचे सै छोरा, ना ओड ओड बालक न्यू गुलछर्रे करदे हांडे, बाहर लिकड़ के देख, पार्टी बैठी पावेगी। अपना तो भाग आला छोरा सै, बीड़ी तईं का बैल कोनी। अपना छोरा तो ठीक सै, अर ना किमे दिखता जुगाड़ी सा। जुगाड़ जिनके पास होवे है ना पहल का, वह करे है गुलछर्रे। टोटा आला तो अपना फूक फूक के काम काढ़ेगा। ना स्याणा, बिगड़दे हों तो टोटा आले भी घणे बिगड़े हैं। फिर ठीक सै, मैं तन्ने कहूँ मालिक सच्चा, इसा रह जावे ना तो भी बढ़िया ही है। इसा ही रहेगा, म्हारा छोरा बिगड़ेल कोनी। ठीक सै, भगवान करे तेरा मुंह की कहणी बणे, म्हारा छोरा बिगड़े नहीं, ना तो धोळ्यां में धूल रल जाएगी, और फिर ना कोई रिश्ता करेगा, हैं, बिरान माटी हो जाएगी, और लोग मजे लेंगे, अक इनका ब्याह ही कोनी गया, इनका क्याहें का जुगाड़ कोनी, जे बरांडा रह गया इनका छोरा। या बात तो ठीक कह सै, मैं भी सोचे ही था, नौकरी मिले मिले ना मिले, पर किसे ते मिलजुल के ब्याह आला जुगाड़ तो बैठावण की कोशिश करां। न्यू कौन देगा अपनी छोरी? यो घर देखिए, भाठां की कांध सै। आजकल कोठी आल्यां के छोरे कुंवारे हांडे हैं, अपना तो फिर भी इसा ही जुगाड़ सै। फिर भी मैं तो न्यू कहूँ सूं, कोई गरीब घर की हो तो देख ले, आपां नै के धन की जरूरत सै, बस अपना छोरा के लाल लत्ता आली आ जाओ, वंश बेल चाल जा, घर में आपां नै रोटी पो के देण आली मिल जा। ध्यान किसे ते करूँगा बात, कोई बीच में आके कोई भला सा आदमी के बेरा तान बैठाए दे। हाँ, आजकल बिचौलियां का भी मुंह परान हो रहा है, उसने भी गुट्ठी चैन किमे चाहिए। सब एक जिसे थोड़े हों सै, कोई एक आधा भला भी मिल जाए है। ना स्याणा, सारी ढाल की दुनिया है। अब फिर ना किसी में करवाओ ने, तो न्यू भी कह दे, मन्ने थारे छोरा का रिश्ता करवाया था, थामने के दिया मेरे ते। सारी बात सोचनी पड़े है, फिर करां भी के, हाथ न पल्ले किमे। ध्यान करूंगा मैं बात किसे ते, बन जाएगी तो बात। ठीक सै, लासी ले आऊं मैं। आड़े रहिए, मैं लासी ले आऊं। सोनिया, सोनिया बेटी। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, अड़े बैठ मेरे धोरै। बताओ। बेटी देख, इब तेरी पढ़ाई लिखाई भी पूरी हो ली। अरे मेरा एक फर्ज मन्ने पूरा करण दे। कौन सा फर्ज? बेटी, जब ताईं बेटी ब्याह थ्या कै आगले घर नहीं चली जा ना, इतने बाप का फर्ज अधूरा रहवै है। तो मैं न्यू चाहूँ हूँ, तेरे खातर कोई बढ़िया रिश्ता देख के अर तेरे फेरे फेर द्यूँ। उस पाछै मैं भी अपनी जिम्मेदारियां तै मुक्त हो जाऊँगा। अर जब तेरी निगाह में कोई छोरा सै ना बेटी, तो मन्नै बेझिझक बता दिए, मैं उनके घरक्यां तै बात करके अर सारे रीति रिवाज तै तेरा ब्याह कर द्यूँगा। ना बाबू, मन्नै कोई छोरा पसंद ना कर राख्या, अर आप तै ऊपर तै होकै मैं यो कदम उठा सकूँ के? आप जित भी मेरा ब्याह करोगे ना, उड़ै मैं राजी सूं। बेटी, मैं न्यू चाहूँ सूं, बढ़िया सा घर में तेरा रिश्ता हो जा, छोरा नौकरी लाग रहा हो, तो न्यू सै तन्नै फिर आगे दिक्कत ना होगी जिंदगी में। बाबू, छोरा नौकरी लाग रहा हो चाहे ना लाग रहा हो, पर विचारां का बढ़िया होणा चाहिए, ताकि कल नै मेरे ऊपर भी किमे बात ना आवै अर आपकी इज्जत पे भी कोई आँच ना आवै। न्यू सै बेटी, नौकरी भी हो अर विचारां का भी बढ़िया हो, तो फिर के दिक्कत सै? मेरी बेटी नै दिक्कत ना आवेगी जिंदगी में कदे भी। ठीक सै बाबू, जित तू करेगा ना, उड़ै ही करवा लूंगी। ठीक सै बेटी, न्यू ही खुश रह। अरे जनक। हाँ माँ। बेटा, मैं न्यू कहूँ थी, नौकरी ना मिले, इतने किते और काम देख ले, घर का खर्चा चलाणा जरूरी है। ये देखिए, सूखी रोटी खावां हां, चोपड़न नै घी कोनी नी। काम तो कर ल्यूँ माँ, पर परवर हो रही सै बेटा, तू तैयारी करेगा कि यो काम करेगा? थोड़े से लोभ खातर बड्डा नुकसान हो जाएगा। यो काम तो मैं ढूंढूंगा किते मजदूरी आला। तू तो अपनी तैयारी कर। तेरी माँ ठीक कह सै, घर चलाणा भी जरूरी सै। मैं टोहूंगा कोई काम। बाबू, इस उम्र में आपके बस का कित सै काम? न्यू करूँ हूँ, मैं कोई काम टोह ल्यूँ हूँ, मैं कर ल्यूँगा। अर फिर मैं तैयारी भी कर ल्यूँगा साथ की साथ ही। भाई, दो दो काम क्यूकर करेगा? काम करेगा तो तैयारी ना होण पावेगी। इसतै अच्छा तो तू अपनी तैयारी कर ले, काम तो मैं ढूंढ ल्यूँगा, भारी ना तो हल्का। के बात होगी, थोड़े से पैसे कम मिल जाएंगे। Our new बता, तू फार्म भरण गया था तड़की, भर आया के? हाँ बाबू, दो फार्म भर आया। एक तो मास्टर लाइन का था अर एक यूनिवर्सिटी में क्लर्क का निकल रहा था। तो भाई, पेपर कब होंगे उनके? बाबू, वे तो 2-3 महीना में होंगे। ठीक है बेटा तेरा बाबू, फिर तो तू अपने पेपर की तैयारी कर ले। जब काम पर चल्या गया ना, तो फिर काम का लालच पड़ जाएगा, तैयारी ना बणे। ठीक सै माँ, जो थम कहोगे। मैं न्यू चाहूँ, मेरा बेटा कामयाब हो जाए ना, तो सारी जिंदगी मजदूरी ना करनी पड़े। अर दिहाड़ी दप्पा तो कदे कर ले बेटा, या तो घर की बात सै। हाँ माँ, या बात तो सही, सरकारी नौकरी का अलग फर्क रहे है। ठीक सै, खा ले रोटी, और ल्याऊँ के? ना माँ, बस खा ली। पढ़ाई पे ध्यान दे बेटा। ठीक सै बेटा, अपनी तैयारी कर ले। हाँ काका, इब बता, उस दिन तो मैं तावळ में था, मन्नै किते जाणा था, के कहवै था तू? भाई, कहवै के था, जनक खातर कहवै था। तू गाम गुआंड में हांडा फिरी करे सै, कोई रिश्ता हो, जवान सा बाळक हो, तो जनक का रिश्ता करवा दे। हाँ भाई योगी, मैं तो न्यू कहूँ सूं, कोई गरीब सा घर का बाळक हो, म्हारे घर का तो तन्नै बेरा ही सै। अर फिर भाई गरीब सा ही चाहिए हमनै भी, हमनै धन की जरूरत ना, बस खानदान बड़ा ढंग सर का हो। ठीक सै काकी, देखूंगा कोई निगाह में आवैगा तो कोई बाळक, जाता तो रहूं मैं इन्नै उन्नै, पर मैं न्यू कहूँ जनक तो इब पढ़ाई कर रहा होगा। अरे भाई, पढ़ाई तो करे सै, पर गरीब घर के बाळक का टाइम रहते रिश्ता हो जा ना, तो हो जा, और जो थोड़ा टाइम निकल गया ना, तो फिर बहुत मुश्किल हो जा सै। अर फिर फार्म फुर्म भरदा रह सै, नौकरी तो भाई करम की सै, के बेरा मिले ना मिले। गरीब आदमी कड़ै नौकरी धरी करम में योगी। अर ब्याह तो हो जाए तो भाई टेम सर बढ़िया ही है। पर काकी, बात तो उत्तै अटकै ना, आजकल सब नौकरी आळे नै देखै, के नहीं फिर जमीन हो। न्यू है, कोई भी माणस टिकैगा तो किते बात पे टिकैगा। देख रे योगी, किसा जमाना आया सै, इसका मतलब तो जमीन आळे अर नौकरी आळे के बाळक ब्याहे जाए हैं। म्हारे वर्गे गरीबां का तो कोई खाना ही कोनी, म्हारे तो फिर बाळक कुंवारे रहवेंगे। अरे काकी, बात तो वा कोनी, लालच तो दोनों ओड़ तै है। छोरे आळां नै भी लालच अर छोरी आळां नै भी लालच। छोरे आळां नै धन का लालच, छोरी आळां नै बढ़िया घर का लालच। भाई, इसी कोई बात कोनी, हमने कोई धन का लालच कोनी, बाळक ठीक हो। हाँ, अर थोड़ी पढ़्योड़ी हो चाहे। ना, थोड़ी पढ़्योड़ी कोनी देखां, जब तो कोई ठीक ठाक देखां। आजकल न्यू है, जनक बढ़िया पढ़ रह्या है, तो वा छोरी भी बढ़िया हो रही, जब तालमेल बैठे। न्यू है, कई बार न्यू हो जाए ना, छोरा घणा पढ़्या लिख्या हो अर छोरी कम पढ़ी लिखी हो, तो उनके विचार मिले कोनी, वे आपस में एक दूसरे ने समझ ना पावे। इब तो यो गेल सी फार्म भर के आ, क्यां के भर के आ रे जनक? टीजीटी मास्टर के भर राखी है। न्यू सै, बीएड करया पाछे मैं मास्टर की तैयारी करण लाग रह्या हूँ। अच्छा, हाँ, मास्टर लाइन में तो न्यू है, घणी उम्र तक देख सके आदमी। तू अपनी तैयारी करतो रह, न्यू है, लाग जाएगा ना। मैं तो न्यू कहूँ, काकी, लाग्या पीछे ही कर लियो रिश्ता, न्यू है, फिर बढ़िया सा रिश्ता आ जाएगा हाथ में। अरे नौकरी के बेरा कद मिले, के बेरा कोई भाग आली आ जाए, उसके घर में पैर पड़ दे अर लाग जा नौकरी। अर जब ना नौकरी मिली अर उम्र टपगी ब्याह की, फिर कौन छोरी देवेगा भाई? हम न्यू चाहवां सां, म्हारी तो उम्र बीत री सै, यो बोझ और उतर जा सिर तै, तो गंगा नहाए हो जावां। अरे बढ़िया ने भाई, हमने के करना सै, ना किमे लेण देण का लोभ अर ना और कोई लालच, हमने तो एक बाळक चाहिए। चलो काका, देखां, हाँ, एक बढ़िया बाळक मिल जा ना घर में, तो भी न्यू है, जिंदगी सुधर जाए। आ फिर तू तो जना कहाण का सै, तन्ने तो सारा बेरा सै, इसमें कोई कमी कोनी। हाँ। कोई बैल कोनी, कोई ऐर गैर कोनी यो। ना काकी, न्यू तो मन्ने बेरा, गांव में दाम बढ़िया, सबकी तो चर्चा है जनक की, दाम बढ़िया छोरा है, रासी जावे, रासी आवे, कोई बैर कोनी इसमें। आ तेरे ले कहना नौकरी फेर मिल जाएगी भाई, ब्याह होए पाछे के नौकरी कोनी मिलदी? ना, न्यू नौकरी मिल जाए अपने, वो देख धर्मवीर आला छोरा 40 साल का हो लिया जब लाग गया मास्टर। अर दो बाळक हो गए उसके। दो बाळक हो रहे, ब्याह का 10 साल बाद लाग गया वो। अरे मैं परसों गई लासी लेने जी, म्हारे किसका है? बोले मास्टर धर्मवीर आला का, बता। वो तो नौकरी की तो कोई वो कोनी, वो तो बात सै, तैयारी करना चाहिए आदमी, तैयारी करतो रहे तो लाग जाएगो। आदमी की किस्मत का के बेरा कब जाग जा, 12 साल में कुरड़ी की भी बावड़े सै। ठीक है। मैं न्यू पूछा था, कितने किल्ले आवे हैं हमने? भाई, किल्ले तो घणे कोनी, ये 2-2.5 किल्ले सै। चलो, 2-2.5 भी ठीक, आजकल सबके इतनी जमीन सै, ज्यादा थोड़ी आवे बाटे। अरे भाई, जनसंख्या तो बध जा सै। हाँ। अब किल्ले के रबड़ सै, खेंच के बधा ल्यां। हाँ, वो है, सबके इतनी बाटा आवे आजकल। अच्छा, चाय बना दूं तेरी खातर? ना काकी, चाय तो रहण दे। मैं तो न्यू कहूँ था, जिस दिन मैं तावळ में था, काका मिल्या था मन्ने एक बार, कहा था मन्ने कोई बात करनी, पर मैं तावळ में था, मैं बताई ना मैं कित जा रहा था। फिर मैं घर ने चलना यार, उस दिन की मैं कहा था काका। ठीक सै भाई, आंदा जांदा रहा कर, अर जनक की भी पूछदा रहा कर, फार्म फुर्म आएंगे, यो मन्ने तो किमे बतावे कोनी, तन्ने तो अपनी बात बतावेगा। ना, ना, समझदार जनक दाम, फार्म का सारा बेरा ने तैयारी कर रहे हो, मास्टरी की तो। इसने के बताओ भाई, हम अनपढ़ सां, हमने के बताओ किस चीज के फार्म भरे सै। मास्टरी की कह दी तो न्यू आगे कि भाई मास्टरी लाइन का सै। फिर भी माँ बाप धोरे बैठ के सौ बात करे, यो तो चुपचाप अपनी पढ़ाई में ध्यान रखे सै, अपना गुम सुम रहे सै। हाँ तो काकी, इस धोरे की टेम सै, यो तो अपनी तैयारी में लाग रहा है, करण दो इसने तैयारी, तम क्यों डिस्टर्ब करो बताओ? बैठ के कौन सी तमने पंचायत करनी इसके साथ? बना ले रे जनक दो कप चाय, जा। पर चाय तो रहने दे जनक, चाय न्यू है, मैं ये पी के आया था घर पे। अरे हम भी पी लेंगे तेरे सारे। चलो। और रोज तो तू आवे कोनी। ना रे काकी, टाइम कित सै? मैं तो न्यू अपना वो दुकानड़ी सै, उसमें जाऊँ हूँ, सुबह जाऊँ, शाम ने आऊँ। तू तो जमा गया भाई दुकान, बढ़िया काम जमा गया देख। के करां, नौकरी के पीछे बैठे रहता, बैठे रहता। आ फिर न्यू है ना, थारे तो तेरे बाबू की जमी जमाई थी दुकान, हैं? हाँ, मैं तो अपना फिर उससे बैठ गया, मैं हो ज्यादा लफड़ा में कोनी पड़ा, अपना दुकान है संभाल। यो भी करमे आला ने मिले है भाई, बाबू का बिजनेस जम्या जमाया, ना सबकी किस्मत में यो भी कोनी। हैं, म्हारा देख ले तेरे काका ने, सारी उम्र बीत गई म्हारी तो मजदूरी करदे करदे। हाँ सही, पर ठीक सै काका ने अपना सही जितना ब्योंत था अपना ढंग तै कर रखा ना कोई। हाँ, न्यू चाहवां सां भाई, यो एक छोरा सै अपने पैरां पर खड़ा हो जाए। ना, कामयाब हो जाएगा। इब अनपढ़ आदमी भाई, दुकान में हिसाब किताब का बेरा ना, मजदूरी ही करेगा, उसने क्लर्क कौन लगावेगा? ना, सही है काका जी, इसका जो टाइम निकल गया ना, वो निकल गया। आपने अपना टाइम पर सही कर दिया। इब जनक के ऊपर सै, जनक अपनी तैयारी करके नौकरी लाग गया, सारे दिन सुधर जाएंगे थारे भी। भाई, लाग तो रहा सै, इब देखो आगा इसकी किस्मत। ना, सही हुआ, किस्मत की बात हो अपनी अपनी। हाँ। ठीक सै भाई, हम तो न्यू कहां तेरा मुंह की कहनी बने। अर यो रिश्ता वाली बात ध्यान में राखिए भाई, चाहे कोई गरीब से घर की हो, थोड़ी पढ़ोड़ी हो चाहे। ना थोड़ी पढ़ेड़ी के, जब देखां न्यू बराबर की देखां, कोई इसी बात कोनी। हाँ, न्यू है गरीब बेशक चल जाएगा। ठीक सै भाई, तू या बात ध्यान में राखिए, फिर मेरा टेम बेरो ना मिले कि ना मिले, तेरे ते फिर ना, ये मेरे ध्यान में आ गई, आपने कह दी, मैं बता रहा हूँ ना, मेरे ध्यान में आ गई, मैं आप पर देख लूंगा। आपने चिंता करने की जरूरत कोनी। मेरे कोई निगाह में आओगा ना, मैं उसने बता कर मैं कही तो या महीना पूरी जुगत बैठाऊंगा कि यो काम बन जाए। ठीक सै भाई, जब ब्याह हो गया, जे छोरे नै नौकरी मिल गई, तन्नै राजी कर देंगे। अरे काकी, मैं उन बिचौलां म्ह कोन्या जो गूटियां खातर ये काम, मैं तो न्यू सै कोई अपनी जानकारी में कोई बढ़िया काम बन गया तो बनाए दे बस। ठीक है। तो ठीक है भाई। भाई, सब तेरे जिसे ना होते। ना, वो तो सही, सब एक जैसे थोड़ी हो। बोहरा जी, आप सोनिया खातर रिश्ता तलाश कर रहे थे ना, तो एक लड़का सै मेरी निगाह में, जो सोनिया की शादी करो तो उसके गैल। हाँ, हाँ भाई, योग्य देखो, बिटिया की शादी तो करनी है एक ना एक दिन। कितने एक दिन न्यू तो सै कोनी घरां बैठी रहोगी, बेटे ने तो अगले घर जाणा सै। बिल्कुल, लेकिन बोहरा जी, परिवार सै वैसे माड़े ब्योंत का, लेकिन माणस बढ़िया हैं वे। देख भाई योगी, एक बात तो मैं साफ कर दूं तेरे आगे, कम तै कम रिश्ता लेवल का तो होणा चाहिए। म्हारे लेवल का होगा जब हम हाँ भरांगे, न्यू थोड़े होगा एक साइकिल का टायर और एक ट्रैक्टर का, तो बात नहीं बनेगी भाई, मैं पहले बताऊं हूँ। एक बार देखो जाके आप, जाके देखो, माणस बढ़िया नहीं होए। छोरा दाम बढ़िया पढ़्या लिख्या सै, तैयारी करण ला रहा है, नौकरी भी लाग जाएगा जल्दी। भाई, जब तन्ने न्यू कह दिया कि ब्योंत के माड़े हैं, तो बताओ फिर उनके साथ के रिश्ता करां हम? बाबू, सब किमे पीसा ना होता, एक बार बात मान के देख लो, के हर्ज सै बात करण में? हाँ, न्यू सै, मैं तो न्यू कहूँ था, वो छोरा तैयारी कर रहा है टीचर की, वो जल्दी ही लाग जाएगा। बेटी, पीसा पीसा ना देख्या जा, खानदान भी देख्या जा है, उनकी इज्जत भी देखी जा है, उठा बैठ भी देखी जा है, गाम में सारे ढाल के। खानदानी इज्जतदार सै उनका, पूरा गांव में जाके बूझ लियो, जो खानदान में कोई कमी मिल जाए तो। और छोरा भी इतना सूधा सै, राह सिर चावे है, राह सिर आवे है। अर बाबू, वैकेंसी तो लिकड़ती रहे मास्टरां की, लाग जाएगा नौकरी। मैं तो न्यू सोचा था बेटी, कोई लाग्योड़ा ए मिल जाए, बढ़िया सा परिवार, तो उसके तेरी शादी करणा मैं तो बेहतर समझे था। बोहरा जी, मैं लाग्योड़ा भी एक दो आगे जिक्रा करया है, लेकिन सब न्यू देखे हैं परिवार में कौन सै कौन नहीं। ये सब या बूझती हैं, माँ नहीं है भाई, तो सब ही पीछे हट जाए हैं। न्यू सोचे हैं, माँ नहीं है ना, तो छोरी ने भी बेरा ना के घर का काम आवे है कि नहीं आवे है, किसे ने सिखाया होगा कि नहीं सिखाया होगा। ना, ना, काम तो सारा आवे सै, बेटी ही करे सै घर का सारा काम। तन्ने भी देखी होगी। वा बात तो मैं जाणू हूँ, मैं तो सारी हाण उरे आऊँ जाऊँ सूं, तो मैं देखूँ सोनिया सारा काम करे घर का न्यू तो। लेकिन इन लोगां ने तो बताणा पड़े है ना, लोग जब देखेंगे, जब समझेंगे, न्यू तो कोई ना मानण ने तैयार। हाँ, बात तो तेरी भी ठीक सै। हाँ, एक बार चाल के घर परिवार तो देख ल्यां, जब ना पसंद आया तो आगे फिर और किते देख ल्यांगे। बेटी, तेरी के सलाह, चलां फिर? हाँ बाबू, बात मानण में के जा सै, एक बार देख ल्यो घर परिवार किसा सै, के बेरा बात बणे जा। चल ठीक सै भाई योगी, तू बतावे सै तो बढ़िया है, परिवार बताता होगा, जाके एक बार देख आवां, समझ में आओगा तो ठीक सै कर देंगे। ठीक है बोहरा जी, फिर मैं फोन कर दूंगा, चालना होगा जद आप धोरे। ठीक सै? ठीक सै। तैयार रहियो आप। ठीक। और न्यू करियो, सोनिया ने भी साथ ले चाल पड़ियो। अच्छा। हाँ। ठीक सै, हम तो दोनों आ जाएंगे बाबू। आजकल सब खुला विचारां का हो रहा है, न्यू कोई बुरी बात कोनी, ठीक है, चाल पड़ियो आप ले। ठीक। ठीक सै। बेटी, चाय बना दे दो कप। ना, चाय रहने दे, मैं चालूं हूँ, लेट हो रहा हूँ। ठीक। चलो। मैं तो बनाए देती, पी जाते। ना, ना, रहने दो। चलो कोई ना, फिर पी लिए, चक्कर मारदा रहे है योगी तो। ठीक सै, ठीक है बोहरा जी। ठीक है भाई योगी, हैं? ओके। तेरा बहुत बहुत धन्यवाद। बेटी, बिना नौकरी आला बतावे सै, न्यू कहे सै तैयारी करे सै, तो तैयारी तो करे सै, लेकिन लाग्या तो ना है। कोई ना बाबू, लाग जाएगा, वो तो किस्मत का खेल होवे है, लागे लुगे भी हट जाएगा। देख बेटी, मैं तो तेरी खुशी में खुश हूँ, तू अगर खुश है तो ये मैं यो रिश्ता की हाँ करूँगा। ठीक सै। एक बार बात तो करां चाल के, देखां तो उन्हें। ठीक सै, तू मन्ने बता दिए जो भी बात है, चाल के देखांगे। ठीक सै। चाय बना लूंगी। ले बना ले बेटी। रिश्ता करना भी कितना मोटा काम हो रह्या सै। ढंग का रिश्ता मिले जब बाळक का रिश्ता करया जा, बिना सोच विचारे रिश्ता कर दे तो बाळक आगे तंग पावे, तो उसमें फिर माँ बाप की कितनी टेंशन बढ़े है। खैर, देखांगे। अरे, तू किसी गाळां में लिया आया योगी मन्ने? अड़े तो बारणे ताईं गाड़ी भी ना आती। अरे काका किशन, पीछे नाली का काम चल रहा है, जब ना आई ना तो गाळ तो पक्की है इसमें भी। अरे, सारे गाम में बढ़िया नाली बन रही है, एक यो एरिया है जिसमें यो कीचड़ भरया पड़या है। हाँ, यो दोबारा नाली बनाई सै, जब थोड़ा सा ना तो गाड़ी ठेठ आऊं थी। मन्ने तो इस गाम का बैकवर्ड एरिया लागे है, ये ढूंढ देख, इनमें कोई रवे है कि ना? ना, ना, इसी में यो घर सै। यो घर सै? हाँ। अरे घर सै के हमने किते कबाड़ खाने में लिया है तू? अरे किशन जी, आप परिवार देखो एक बार जाकर, परिवार बढ़िया है। अरे बारणा देखे तो बेरा पाट गया है, किसा खानदान होगा। काका, इसी कोई बात कोनी, सारी चीज देखनी पड़े है। इब आप कानी भी जाऊं, जब नू देखी हैं लोग, अक माँ कोनी, वो कोनी, पूरा परिवार देखी हैं। एक बार देखो सही आप परिवार ने। हाँ बाबू, अर छोरा ठीक होना चाहिए। एक बार घर परिवार देख लो, मिलके बेरा लाग जाएगा कौन किसा। सही कह रही है बेटी। किल्ले काल्ले तो ठीक ठाक आवे है ना? हाँ, किल्ले दो ढाई आवे। अरे यार योगी, तन्ने तो सारी ओड़ ते काम ढीला ढूंढ रख्या है। चलो। चलो, एक बार आप भीतर चलो। अरे, तेरे ताईं ढंग का रिश्ता देखने की कही थी, तन्ने यो ढूंढ पाया के? अरे शर्म कर किमे। वोहरा जी, धीरे बोलो आप, और पहले एक बार देख तो ल्यो। अरे के देख ले, यो दिखण लाग रह्या, सब किमे स्याम है। मेरा तो इस घर में डटण ने जी ना करता एक मिनट। बाबू, एक बार बात तो करके देख ले। के करके देख ले बेटी, इस ताईं न्यू कही थी, कोई पढ़्या लिख्या नौकरी आला ढंग का परिवार देखे, म्हारी बराबरी का। छोरा बहुत पढ़्या लिख्या है और तैयारी करण लाग रह्या है नौकरी की। आप समझो बात बनी बनाई सै। अरे पढ़्या लिख्या तो सारा देश सै, पर गुजारा करण खातर तो नौकरी चाहिए। मेरी बेटी न्यू ही रहेगी के बिना नौकरी आला के? तो वोहरा जी, नौकरी मिल जाएगी छोरा ने। अरे एक बार लिख रहा, नौकरी भी मिल जाएगी। अरे मिली तो ना सै ना, मिल जाएगी जब मिल जाएगी, के भरोसा मिले जाएगी। कोई बात नहीं, आप एक बार परिवार तै बातचीत करो और ये भी उनका घर आ गया तो एक बार देख कर चलो। जमीन इनकै ना, नौकरी इनकै ना, मकान इननै बना रख्या ना, किस तरह रहेगी मेरी बेटी? सुनो वोहरा जी, आप एक बार परिवार देख लो, न्यू अच्छा कोनी लगे। बाबू आ तो गए, पर मिलण में के जा? नहीं, वो आ गया, चल। आ जाओ जी, आ जाओ। राम राम। राम राम। आप बैठो, मैं बोल के ल्याऊं। बैठो वोहरा जी, कित बैठा है? अड़े किमे सेज बिछा राखी है, घाम में खाटली घाल राखी है। ये खाट भी दो ढाल की सै, कुर्सी भी दो ढाल की सै। वोहरा जी, शांति बरतो, इनके घर आ रहे हैं कि घर ना आयोड़ा की बेइज्जती करोगे क्या इनकी? और के बाबू, जे किसी ने सुन ली तो के सोचेंगे? सुन लेंगे, म्हारे पे कर्जा मांगे हैं। ये कुर्सी मन्ने इसी ढंग लागे कि मांग के ल्याईड़ी है। तेरे ताईं न्यू कही थी, कोई ढंग का रिश्ता देखिए, अड़े ढूंढ इनका ना। मन्ने तो इसा ढंग लागे, पहले तो इनका ढूंढ बनवाना पड़ेगा, और फिर इन ताईं के पीसे देने पड़ेंगे गुजारा करण खातिर। वोहरा जी, आप एक बार लड़का ने देखो, लड़का सही सै, मैं कहूँ हूँ, आपकै भी जचेगा, एक बार देख तो ल्यो आप। अरे लड़का लड़का देखे तो काम चल जाएगा के? गुजारा तो किमे घर बन रहा होगा जब है, किमे खूड होंगे जब चलेगा, किमे नौकरी होगी। इनकै तो किमे भी कोनी, नंगड़ हैं कती। वोहरा जी, एक बार आप लड़का ने देख ल्यो, फिर जो भी करना हो आपने फैसला, वो घर ने चाल के कर ल्यांगे। अड़े इनके घर आके ही न्यू कर रहे, अच्छा थोड़ी लागे। कर राख्या फैसला मन्ने, वो आ जाए भीतर तै, मैं साफ साफ नाट जाऊंगा उनतै। मेरी और हांड करवा दी, ठीक ठाक कूलर आगे सुत्ते थे। वोहरा जी, इनने कह द्यांगे कि घर ने जाके बतावांगे, ठीक है? फिर मैं अपना आप बता दूंगा, जो आपने डिसीजन देणा हो मेरे तै बता दियो। मैं इनके मुंह पे कह दूंगा, हमने थारा धेला का ढूंढ ना लाग्या, धेला का थारा काम ना लाग्या। बाबू, घर देखे तै परिवार का बेरा नहीं लाग्या करता, बातचीत करण तै लाग्या करे। भोरा जी, सही कह रही है बेटी। अरे, शुरुआत तो घर तै ही होवे सै। तो एक बार आप परिवार ने देखो और परिवार के माणसां ने देखो, फिर फैसला करियो। इब कित चल्या गया हमने अड़ै बैठा के? काका, आ जाओ। राम राम जी। ये लड़के का बाबू है जी। राम राम जी। ये लड़के की माँ। राम राम। ये लड़का है जी। थारा और भी किते मकान मुकान सै के ये है? यो है जी म्हारा तो। बैठ जाओ काकी, परां नै बैठ जाओ, कोई बात कोनी, बैठ जाओ। आजकल सब चाले। तो बात इसी है जी, मेरी बेटी तो इस घर में रह ना सके। के तू उड़ै कोठी में रहवै है, अड़ै सिर ढकण नै छांत कोन्या थारै, हैं? ये तो जी अपनी अपनी किस्मत की बात हो सै। किस्मत कोनी, निठल्ले हो थाम। मेहनत करनी पड़े है जिंदगी में प्रोग्रेस करण खातिर। वो तैयारी कर ला रहा है, वो बढ़िया तैयारी कर रहा है, लाग जाएगा नौकरी। हाँ, लाग जाएगा। बड़ा यो लेफ्टिनेंट लागेगा, यो दिखण लाग रहा। साहब, म्हारा घर गरीब सै जी, पर म्हारे छोरे में कोई कमी कोनी नी। ना, कमी क्याहें में कोनी, सब तै बड़ी कमी तो इसमें है, योगी में। मन्नै इस ताहीं न्यू कही थी, कोई ढंग का रिश्ता देखिए, अड़ै गरीब खाना में ल्या के टेक दिया हम। भोरा जी, टाइम की बात है, एक बार नौकरी लग गया, पीछे सब कुछ होगा, घर भी बन जाएगा और सब कुछ आओगा। नौकरी लगेगा जब बनेगा ना, जब आओगा ना सब कुछ। अमीरी गरीबी तो जी सबकै लाग्योड़ी हो है। लाग्योड़ी हो सै, लेकिन कम तै कम माणस नै अपना लेवल तो देखना चाहिए। म्हारी थारी कोई बराबरी है कोन्या। बस कर बाबू। हो रहा है बस। एक बार बात तो करके देख ले। यो निकम्मा लिया आया, अर थमने बूझी कोन्या इस पे, अक थारा अर म्हारा के लेवल सै? वा तो संजोग की बात सै जी, के बेरा म्हारा छोरे की किस्मत में थारी छोरी का पल्ला हो। सात जन्मां में भी कोनी बणे यो संजोग तो। सपने इसे देखो जो किमे लवै लागते हों। ये तो साहब सब किस्मत की बात हो सै, टले कोनी। ले तो थारे कोनी किस्मत में या, वैसे। हाँ जी, शांति तै काम लो एक बार। एक बार चाय पानी पी लियो जी, फिर बात कर लेंगे। अरे के चाय पी ले, मन्ने इस घर का पानी भी अच्छा कोनी लागे। मन्ने तो इसी गंद में रहना है पसंद कोनी। मेरी बेटी तो क्यूकर रहेगी? अर तू रे, तू कोनी समझा सके के अपने माँ बाप ने? के हो सै लेवल मेंटेन करना? म्हारा स्टैंडर्ड है अर थारा स्टैंडर्ड तो कदे भी मैच ना करे। देखो जी, जो कुछ आपके स्यामी है, हमने कुछ ना छिपाया। अगर आपने रिश्ता ना करना ना, तो आपके साथ कोई जबरदस्ती ना है, पर मेरे माँ बाप की बेइज्जती ना करो। अरे, के बेइज्जती करने की जरूरत है थारी? बेइज्जती उनकी हो रे जिनका कोई इज्जत हो। थारी इज्जत शर्म सै कोनी? भोरा जी, चलो, घर चाल के बात करांगे। अरे, हम चले जाएंगे, तू अंदर रहिए। चल बेटी। चाय पानी पी जान दे जी। वो किधर थारी चाल? काका, काकी, माफ कर दियो। मन्ने नहीं बेरा था यो उरे अपनी घर आके बेइज्जती करेगा आपकी। बेटा, यो के कहण लाग रहा है? हमने तेरे तै थोड़ी गिला शिकवा है। नहीं भाई, काकी, जब मन्ने बेरा होता तो मैं इसने ल्यांदा ही ना कदे। भाई, हमने तेरे ते कोई वो कोनी, तू क्यों गलती मानने सै? अर गरीब आदमी के तो झाड़ झाड़ लागू हो है, उसने तो हमेशा सुनन की आदत पड़ी रहे। बस, मेरे तो या है बात खटक रही, मैं तो आपके आँखां में आँख मिलाण जोगा ना छोड़्या ही। ना भाई योगी, तेरे पे कोई उलाहना कोनी। अर गरीबी अमीरी आदमी में दोनों आनी चाहिए। जे गरीबी ना आवे ना, तो आदमी भगवान ने याद करे कोनी। अमीरी आला ऊपरां ने मुंह करके याद करे है। कोई बात ना भाई योगी, तन्ने के बेरा था यो आदमी किसा निकलेगा, तू तो म्हारा अच्छा खातर ले आया था। अरे आदमी का के बेरा, किस्मत कब बदला खा जा। अर फिर और देख ले कोई, और पा जाएगी कोई छोरी गरीब से घर की, अर ना पाओगी तो भाई कोई बात कोनी, हम बुरा कोनी मानना तेरा। ठीक है काकी। ठीक सै भाई। ठीक। छोरा शर्म मान गया। अर देख ले, गरीब आदमी की न्यू बेइज्जती कर दे। गरीब तो होणा ही नहीं चाहिए। हे राम, किसे नै इतना गरीब भी ना बणाइए अक जिसकी दूसरा आदमी आगे घरां बेइज्जती कर जा। अरे गरीबी अमीरी सब में होणा आणी चाहिए, जब ताकि बेरा पाट जा अक भाई के गरीब हो सै अर के अमीर हो सै। ना जी, अमीर आदमी कै इतना घमंड हो है, इतना गरीब कै क्यों नहीं होंदा? हम इज्जतदार तो सां, क्यों होया हम गरीब हां? दो वक्त की रोटी हम टेम पर कट्ठे बैठ के तो खा ल्यां हां। कोई ना माँ, छोड़ इन बातां नै, आ जाओ अपने भीतर। योगी भाई, मन्नै उस दिन उनके घरां जाके ये बात नहीं कहणी चाहिए थी। मेरे तै गलती होगी उस दिन, मन्नै बाद में बहुत पछतावा होया। मन्नै सुण्या वो छोरा मास्टर लाग गया। हाँ, सही सुणा है बोरा जी, मास्टर लाग गया वो। और मैं तो पहले ही कहूँ था आपनै कि पढ़्या लिख्या छोरा है, बढ़िया तैयारी कर रहा है और नौकरी जरूर लागेगा। हाँ, हाँ, तू तो कहवै था भाई। पर आपने मेरी उस दिन उनके घर, उनके सामने बेइज्जती कर दी। मैं की नजर मिलाण जोगा भी नहीं छोड़्या उन तै आपने। भाई, उस दिन खातर तो मैं बहुत शर्मिंदा हूँ, मन्नै माफ कर दिए योगी, हैं? बोरा जी, मेरे तै माफी मांग्या तै के मिलना है, नू बताओ। तू इब एक काम कर, इब एक बार फेर ले चाल मन्नै उनके घरां और उन तै माफी मांग ल्यांगे। मन्नै बेरा है वे बढ़िया आदमी है, माफ कर देंगे मन्नै। अर फेर रिश्ते की फेर बात करवा दे म्हारी। हाँ जी, बाबू ठीक कहवै सै, उस दिन की गलती की माफी मांग लेंगे हम उनके घर नै जाके। बोरा जी, मेरा तो इब उनके घरां जाण का जी नहीं करता। ठीक है, अर इब आगले नू सोचेंगे अक म्हारा छोरा नौकरी लाग गया जब लालच में आए हैं। भाई योगी, वे चाहे कुछ भी सोचो, मेरी तेरे तै एक गुजारिश है, तू मेरे गैल उनके घरां चाल, मैं हाथ जोड़ के माफी मांग ल्यूँगा, फेर वा उनके ऊपर सै माफ करेंगे ना करेंगे, तू बस मेरी गैल चाल। ठीक सै बोरा जी, जब आप ना मानो तो चालांगे काल। हाँ, बस यो काम कर दे मेरा। ठीक सै बेटी, चालांगे तड़कै, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। बोरा जी, चालूँ फिर मैं भी घरां। हाँ, ठीक सै भाई। देख्या स्याणी, भगवान नै अपणी किसी सुणी, अपणा छोरा भी नौकरी लाग गया। और के, अर मैं तन्नै कहूँ बेटा, इब के तन्नै तनख्वाह मिले ना, जिब बाबा की सवामणी लावांगे। हाँ माँ, पहली तनख्वाह मिलती लगावांगे या तो। अर फिर अपणा घर बणावांगे। माँ, काम तो सारे करांगे, धीरे धीरे होंगे पर। इब बेरा लुगाई के कहवै। हाँ माँ। इब तो घरां बैठी मौज करया कर, तेरा छोरा मास्टर लाग गया, अर वो भी JBT के कहवै, बेरा कोनी, मन्नै तो नाम भी ना आवै तेरी नौकरी का। न्याल होगे बेटा, पूरा गांव में तन्नै मेरा नाम रोशन कर दिया। न्यू कहा करदे, मजदूरियां के बालक मजदूरी करया करै, अर तन्नै न्यारा नाम कमाया सै। मैं बहुत खुश हुई। अरे न्यू न्यू ना कह्या करते, गली में आगे जातां नै न्यू देख्या करते कि वो आवैं सैं भाई भूखे नंगड़ सैं, किमे मांग ना लें, लुक्या करते लोग। हाँ, कई बै तो पीहर जांदे हाण भी न्यू शर्म सी आया करदी। कदे भाई भाभी न्यू सोचै अक या किमे 2-4 हजार रुपये ना मांग ले। अर इब देख, मेरे भाई का रोज सांझ नै फोन आ ले है, अक छोरा आ लिया के ड्यूटी पर तै, ना वो ए भाई सै, कदे न्यू भी ना पूछ्या करदा, अक बेबे तू भूखी सै अक तिसाई। बस माँ, मैं तो एक बात कहूँ हूँ, थाम मेरी नौकरी का घमंड ना दिखाइयो किसे नै, किसे नै इसे बोल ना बोलियो कि उसनै चुभ जा। बेटा, घमंड किस चीज का? काबिल बालक तो नौकरी लागेंगे, घमंड दिखाणा तो उसका हो सै। अक भाई, मैं तो किमे आवै ना था अर मैं नौकरी लाग गया। हम घमंड ना दिखावां किसे नै, म्हारै वो दिन याद सै कि हम किस ढाल गरीबी तै निकले सैं ऊपर। हाँ, ये न्यू ना कहंदा कि काबिल बालक ए नौकरी लाग्या करै। फेर न्यू कहै अक पाछला टेम आदमी नै भूलणा नहीं चाहिए। अर जिसकी बेइज्जती हो ना, वो इस बात नै याद राखै है। वो दिन याद सै के सगाई आले भी ना डट्या करदे, अर वो छोरा शर्मांदा अपणी गाल में को भी ना टपै, इतनी शर्म चढ़ गई उसके। अरे तू पागल सै, कुछ चीज इसी हो सैं जो भुलाणी पड़ जा है पिछली, अर कुछ इसी हो हैं याद राखण की। याद राखो आगे के करणा सै, म्हारी बेइज्जती किसनै करी, किसनै ना करी, गेर दो माटी उन सब पे, हम ना राखते इसी याद। हाँ, घर आएगा तो आदर करना चाहिए। अर पाछला टेम टोटा कदे नहीं भूलना चाहिए। के बात बड़ी कहनी बेटा, के रा किसका लिया दिया गड़ गया? काकी राम राम। अरे आइए योगी। काका राम राम। तेरा जिक्रा करां थे। राम राम जी। योगी, बहुत दिनां में आया भाई, के बात? काकी, काका, मेरी तो इब भी आण की हिम्मत ना थी, वो बोहरा जी जबरदस्ती करण लाग गए। ना भाई योगी, इसी तो कोई बात कोनी, तेरी आण की हिम्मत क्यों ना हुई? हमने तो इसा कुछ कहा नहीं। आपने कुछ ना कहा काका, बस उस दिन की वजह तै मैं बहुत शर्मिंदा। कोई बात नहीं, बैठो। भाई योगी, इसी तो कोई बात ना थी अक तेरा आवण का मन ना करया। जी, योगी नै तो मैं ले आया जबरदस्ती करके, क्योंकि मैं उस दिन की बात नै भूल्या नहीं हूँ जी। मेरा तो बहुत पछतावा होया है, मेरा खुद हिम्मत ना हुई आवण की। फिर योगी नै लेके आया, मैं कहा, "चलो, म्हारी बात करवा दो, हम माफी मांग लेंगे।" के बात जी, म्हारे तै कोई गलती होगी? ना ना जी, गलती आप तै कित होई है, गलती तो म्हारे तै होई है। उस दिन मन्नै आपके साथ जो बर्ताव करया, मैं उसके लिए बहुत शर्मिंदा हूँ। मन्नै माफ कर दियो जी, मन्नै जो उस दिन थारे साथ बर्ताव करया, मन्नै इसा नहीं करना चाहिए था। मैं उस खातर बहुत शर्मिंदा हूँ। अर थम सही कहो थे, या तो ढलती फिरती छाया है, कदे गरीबी कदे अमीरी, लेकिन मैं अमीरी के घमंड में चूर हो गया था। हम गरीब आदमी के माफ कर सकां हां जी, हमने तो उसे दिन माफ कर दिए थे थम। आपका बहुत बड़ा दिल सै जी, इतनी बात होए पाछे भी आपके मन में म्हारे प्रति कोई द्वेष कोनी। मैं तो एक अरदास करूँ थारे तै, मेरी बेटी का रिश्ता थारे लड़के साथ कर द्यो। काकी, बोहरा जी नै उस दिन बहुत बड़ी गलती करी, मैं मानूं हूँ, लेकिन इब इन्नै अपनी गलती का पछतावा है और इन्नै बहुत महसूस हुई है वा बात। बस वो अपनी बेटी खातर चिंतित थे, जै म्हारी थोड़ा ज्यादा वो होगी। भाई योगी, हम तो काल भी उसे थे, आज भी उसे सां। जै इन बालकां का संजोग लिख राख्या सै, तो कोई रोकणिया कोनी। अर जै भाई आपस में इनका संजोग लिख के नहीं राख्या, तो कोई मिलावणिया भी कोनी। हाँ काका, उस तरियां परिवार में कोई कमी कोनी। परिवार इनका भी बहुत बढ़िया है और परिवार आपका भी बहुत बढ़िया है। मैं तो न्यू कहूँ हूँ, अगर आपकी रजामंदी हो तो यो रिश्ता नै हामी भर दो। अरे बेटा योगी, जोड़ी तो ऊपर भगवान बनावे है, थारा हाथ में अक ना म्हारा हाथ में। हम तो उस दिन भी यही बात कहवां थे, अक हमने धन ना चाहिए, बस बालक इसा चाहिए, अक दो रोटी म्हारी सेक दे, म्हारी बेटियां की इज्जत कर दे, अर इस घर बार नै संभाल ले, इतनी ही जरूरत सै बस। मेरी बेटी में कोई कमी कोन्या जी, अर कदे भी आपनै शिकायत का मौका नहीं देवेगी। इस बात की सारी जिम्मेवारी मैं खुद लेऊँ हूँ। मेरी बेटी नै पढ़ाई लिखाई तै लेके चूल्हा चौकी का सारा ज्ञान सै। बचपन में बेचारी की माँ तो गुजर गई थी, इस्से नै करया है यो सब, और कुण था करणिया? हाँ काकी, मैं तो जाता रहूँ हूँ, सारा काम या ए संभाले सै घर का। कोई बात ना बेटा योगी, तेरे तै के न्यारे जावां सां, अर तू आ ए गया तो फिर हम तेरी के टालांगे। बस जी, मेरी या बात मान ल्यो, यो रिश्ता मंजूर कर ल्यो, म्हारा भी फर्ज उतरे अर दोनों बालक खुश रहवें। क्यों रे जनक, तन्नै मंजूर सै के या बात? जो मेरा माँ बाबू मंजूर करेगा, वो मंजूर क्यों ना हो माँ मन्नै? भाई, मंजूर तो तेरा बाबू ए करेगा, मैं भी इसके गेल्लै सूं। हमनै तो मंजूर सै भैया बात योगी। तो फिर देर किस बात की है, चट मंगनी अर पट ब्याह। तो बनवाओ ब्याह के लड्डू। और के। के बात होगी, किस तरह उदास बैठी है मुंह लटकाए? जी, उदास ना हूँ तो के करूँ? क्यों? 2 साल हो गए ब्याह नै, कदे भाई का फोन आता ना, ना भाभी बात करती, कदे याद ए ना करते, कदे बुलाते ही कोनी। के करूँ मैं? या बात तो ठीक है, 2 साल हो लिए तन्नै तेरे गाम जाए। खर ना बुलाते थे, इसमें तेरी के गलती है? अड़ै रह आराम तै, तन्नै कोई तकलीफ सै अड़ै या किसी चीज की कमी सै? फिर भी भाई भाभी का प्यार मिले, माँ बाप याद करें, तो मेरा भी जी राजी हो जा। अरे तो जब अगले ना ही बुलाते, ना ही याद करते, तो जबरदस्ती जागी तो उसमें कोई फायदा थोड़ी है। न्यू कहा करे, बिना बुलाए मेहमान चल्या जा, उसकी इज्जत ना होया करे। अरे तो रक्षाबंधन भी आ रहा है, फिर भी भाई का कोई बेरा ना आया। अच्छा, इब भी रक्षाबंधन की बाट देखे है? अरे इब तो पहले दो रक्षाबंधन जा लिए, जब ना बुलाई तो इब बुलावेंगे के? जी, चाहे कितने साल हो जावां, मैं जब भी रक्षाबंधन आवे ना, तो मन्ने घर की बहुत याद आवे है। सब जावां अपने भाइयां के राखी बांधण, मेरा भी जी करे है, मैं भी उसके राखी बांधूं। इसमें मैंने के कर रखा है? कोई ना, तू टेंशन ना ले, अड़ै आराम तै रह, बुलावें तो चली जाइए ना, अपना घर सै। अरे जी, मन्ने तो ना लागता फोन आओगा, 2 साल हो गए। देख, तू टेंशन में रहे है ना, जब मन्ने और टेंशन हो जाए। तू खुश रहा कर ताकि मैं भी खुश रहूं। ठीक सै, बुलावेंगे तो मैं मिलवा ल्याऊंगा तन्ने, मैं चालूंगा गेल, बस। माँ जी। हाँ। आजकल की बहुआं के बेरा नी के हो रहा सै। हो के रहे सै, उनका अपना आराम करें सी। काम का हाथ लगा के राजी कोनी। हाँ, तो फिर क्यों लगाऊंगी वो काम? करेंगी। कहीं ना काम की कह के देख लो। सिर ना होई सी। सिर ना होई सी। देख ले तो। के करां, बहू ले आए थे। हाँ। अक सुख हो जाएगा। हाँ। दूना हो। दूना दुख होया। सुख हो रहा रे। इब का की वो तो और चाह बना के देनी पड़े तड़के तड़के। पहले अपना दोनों बना के पी लिया करते, इब उसकी और गैल बना के दो। ले, देखा? मैं काकी इस तै नाटूं था। अच्छा। मैं कहा, इब्बे छोरे ने नहीं ब्याहते। पर ईका कालजा पाट रहा था, न्यू कहती, "हाय बहू, हाय बहू, मेरे तै काम ना होता, मैं दुखी हो जाऊं, बहू आ जाएगी, मन्ने सुख हो जाएगा।" इब इन्हें सुख हो रहा है। हाँ जी, सब न्यू चाहवां सैं अक बेटा ब्याह जावे। बेटा ब्याह। हैं? अर थम न्यू बताओ, कोई माड़ा करे सै के? ना, माड़ा कोई नहीं करे। फिर भलाई खातर करदे होंगे हम। भलाई खातर करो बेटा। तो ये भलाई हो तो गई, के बढ़िया भलाई हो रही। हाँ, मार लो ताना, थम भी मार लो। ताना ना मारता, मैं तने समझाऊं सूं, इब भी मान जा, इके आगे आगे हांडना बंद कर दे, तड़के उठ के चाह देनी बंद कर दे, अपने आप 2 दिन में, 4 दिन में झीक के खुद बनाने लग जाएगी। अच्छा भाई, थारे राम कथा ना, बता अपना गाड़ी चालू। बस ना। देख तो। काकी भी कह भी गई और हंस हंस के कहेगी सारी। बड्डे आदमी में यही तो समझ सै, बात की बात कहेगी और हंसी की हंसी। फिर ये वाली अंग लागे कोनी। चाहे हंस के कह दे, चाहे गाल दे के कह दे। नखटा आदमी ने नखटा, उसने कितनी ये कह ली चाहे। और अपना बहू नखटियां तै भी ऊपर ली सै। बेरा ना इसकी माँ के सिखावे सै। अक न्यू कहंदी कोनी, तू काम करिए। असल में तो आजकल सब न्यू ब्याहवां सैं अपनी छोरी ने कि म्हारी पे काम ना हो। मेरी माँ ने तो कदे न्यू ना कही। तू अपनी माँ का चर्चा कित लेके आया करे बीच में? पहले की लुगाई थी, वह बेटी ने पैदा होते धंधा ला लिया करती, सिखाया करती, बेटा सासू ने माँ समझिए, ससुरे ने बाबू समझिए। अर ईब तो जो ये फोन चाल रहे हैं ना, इनने भी नाश कर रखा है। माँ आज या सब्जी बनाई, मेरी सासू न्यू बोली, मेरा ससुरा न्यू बोल्या। और जो छोरी माँ की मानेगी, ऊका घर कदे बस्या नहीं करता। और यो एक काम म्हारे घर में हो रहा है, लिखवा लिए, एक दिन घर पे पाट के पेंडा छूटेगा। यो तो सब क्या है ना, दाबे पड़ी सूं, बोलूं कोनी, ना तो घर पाटण में कसर ना रह रही, कदे का पाट ले रे, पाट्या पड़्या है तो। तू बाड़ा बत्ते फोड़े जागी, एक दो घूंट चा बना ल्या ने। हाँ, यो एक काम रह गया मने, चा बनाण का ही। इब लग तो न्यू कह था कि बहू ने चा ना दिया कर बना के, इसा तावला तेरा काग डिग गया, बनवाऊं सूं उस पे। हमने तो चा चाहिए, चाहे तू बना के प्या दे, चाहे वा बना दे, बाकी उम्मीद कोन्या कि वा चा बना के दे देगी। कह के देख ल्यूं सूं, माजना तो मारना है उसने। गुंजने, ए आइए एक बे। हाँ, के है? क्यों रुक्के मारण लाग रहे हो? बेटी, चा चाहिए थी दो घूंट। तमने पूरा दिन काम के है? या तो चाय पिवा लो और या थारे तै बत्ते फुड़वा लो। मैं तेरी कोई गुलाम ना हो रही, समझ गई? खड़ी हो और चाय खुद बना ले। बेटी, तू बना दे। क्यों, तेरे टूट रहे सैं? बना दी, पी ली, उठ के बना ले जा, वा प्यावैगी तन्नै गोजे, जब पिए तू। ठीक सै, मार ल्यो ताना थम भी, थारी भी पिल री सै। बता, नौकराणी समझ राखी मैं तो। नू नी, खुद खुद भी धंधा कर ले। इब के या बुड्ढी होगी, इसके हाड़ पैर चालैं हैं, पर ना, खाट तै जमा नी हालै। जब देखो चाय बना दे, इब नू कर दे, और तो किमे धंधा ए कोन्या मन्नै। आ, पिल री सै, तेरे तै न्यू कही थी, उठ के खुद बना ले, पर तेरी समझ में नहीं आई। फिर मारो, ताने मारो, कस कस के। के बात होगी बाबू, काह के ताने लागण लाग गए? अरे के ताने मारूं हूँ भाई, तेरी माँ तै न्यू कही थी, दो घूंट चा बना ले, इन्नै आवाज मारी हूँ बहू तै, वा इन्नै सुणागी चार, गैल मन्नै सुणनी पड़ी। फिर मन्नै के सुणागी, जे तैं कह दे चा की तो तेरे तै भी ये बात सुणने मिलै। मैं बताऊं, किसे स्याणे माणस नै न्यू कही है, जो चालती में ना चलावै वो मूरख, अर जो ना चालती में चलावै वो महामूरख। तू महामूरख सै, तेरी चालती नहीं अर चलाण की कोशिश करै है। हाँ, महामूरख तो आप्पे हूँ। बहू के होंदे सुहांदे अर मन्नै काम करणा पड़ रह्या है, सबकै आगै आगै हांडूं हूँ अर मेरे ऊपर टोंट बाजी। बाबू, इसमें माँ की के गलती है? माँ तो अपनी जगह सही है, गलती तो उसकी है। माँ नै चाह की कही थी, चाह बना देती तो के जा था उसका? बेटा, गलती तेरी माँ की ए सै। जब मैं बहू नै देख के आया ना, मन्नै बता दी थी, मखा इनके घर में इनकी माँ की चालै सै, बाबू नै नहीं पूछता कोई भी। पर मानी कोन्या, न्यू बोली, देख मेरी बहू इतनी सुथरी, कागज के सी, चाट ले बिन कागजां नै। बहू के चाटण की हो सै, सब न्यू देख के ल्यावै के आंगण में टाबर हांडै, सुथरा लागै। ये गुण ना देखे जां के या आगै काम करेगी कि ना करेगी, ये सिखाए जां हैं पीहर आळ्यां नै। गुण, संस्कार, ये माँ बाप तै आया करैं। अर जिस घर में बाप की चालती नहीं, माँ की जीभ डटती नहीं, वो घर में तन्नै संस्कार पावैंगे? कोई ना माँ, मैं करूँगा बात उसतै। के बात करेगा बेटा? चा बणा देगी तेरे कहण तै वा? माँ, मन्नै तो घणी समझा ली, पर के करूँ, मैं तो फंस गया। आजकल आळी सिर पै धरी धराई आवै है। म्हारै तो थारे बरग्यां की सै, म्हारी कह दे तो मुश्किल और बहू की कह देगा तो मुश्किल। जा देख ले, जे मानै तो। ठीक। रोज का काम हो गया, किसे रिश्तेदार नै देख के या राजी नहीं, किसे अड़ोसी पड़ोसी नै देख के या राजी नहीं, हमनै देख के राजी कोनी, जब दूसरा किसका नाम लेवां? समझाऊँ माँ, जा समझेगी तो करूँ मैं बात इसतै। हाँ, कर ले जा, के अखबार बांचेगा। मैं तो चुप पड़ी सूं, कोई बगड़ की बूढ़ी बडेरी आ जाए ना, तो पायां कानी हाथ कोनी घालै। ठीक सै, अपणा चुपचाप पर रहिए, ये हमें फायदा सै। अरे ओ महारानी, अरे उठी कोनी? हाँ, जै पहली तू सोगी, किमे काम धंधा भी कर लिया कर घर का। घर का सारा काम करके लोटी थी, समझ गया, पर तेरी माँ कै अर तेरे सुहाण कोन्या कि मैं दो घड़ी आराम भी किसा कर ल्यूं। अरे सारा काम करया था, तो बूढ़ा बूढ़ी खातर चाह तो बना दी हो। क्यों, ठाली बैठे रहे, साबत दिन खाट तोड़े, वो एक चाय नहीं बना सकते खड़े होकर नै? तन्नै उरै कागज उलटण खातर ल्याए हाँ? अरे उनकी सेवा करण खातर ल्याया हूँ। उनकी सेवा ना करेगी तो तन्नै धोकूंगा के? हाँ तो फिर नू करे, एक सेवादारणी लियावे, बहू ल्याण की टाल मारे। जब घर की बहू ए काम ना कर रही तो सेवादारणी तै के उम्मीद करनी फिर? तो काम तो मैं करूँ हूँ, अगर वो साबत दिन बैठ के बतलाए जाएं, एक आधा काम कर लेंगे तो किमे घिस कोन्या जा उनका? अक सारा काम बहू के माथे पे लीप राख्या है कि या ए काम करेगी। अरे माँ बाबू की इब उम्र हो रही सै, तू समझ्या करे, इब उन्नै आराम की जरूरत सै, सारी उम्र काम करया उन्नै। ये हाड़ गोड्डे जाम हो जाएंगे उनके, समझ गया? अच्छा, इतने आगे की बहुत सोची तन्नै। अरे इब की सोच ले, तू उनकी सेवा करेगी, चाह पाणी, रोटी टूक टेम पे देगी, उनकी आत्मा आशीष देगी तन्नै। यो आशीष मन्नै ना चाहिए, तू खुद ले लिया कर। अर जै तन्नै अपणे माँ बापू की घणी मेर आवै ना, तो खुद बणा के दे दिया कर उन्नै रोटी भी अर चाय भी। तन्नै तो कितनी राह की बात कर ले, तन्नै चालना उल्टा। तन्नै कितना ही समझा ल्यो, पर तन्नै नहीं माननी। ठीक सै, मैं कर ल्यूँगा अपणे माँ बाबू की सेवा, मैं दे दूँगा उन्नै चाह पाणी, रोटी टूक बना ल्यूँगा। तू सो महारानी की तरियां। हाँ, हाँ, मैं सोऊँ हूँ। पड़ जाएगी पार। माथा मत मारे, जा। लेक्चर देना आज मुझे पे। देख ले, देख ले के जोर जोर तै बोलण लाग रही सै। न्यू कहा करै, बोले आया था नवाज बख्शण नै, रोजे गळ में घल गए। हैं? वो गया तो था चाह की कहण नै, उसकै गेल्यां ही लाग रही सै लड़ण नै। तन्ने पहले नहीं सोची अक मैं उठ के बना ल्यूं, क्यों ही छोरे के जी ने करवाऊं सूं? तन्ने खूब बेरा से, या ना सुनती किसे की। स्याणा, मैं रोजा बनाऊं सूं, चाह की के कह दी, राणी गहन मचा दिया। इसा और भी घर से पड़ोस में जिसमें दिन लिकड़दे अर खुंड बजण लाग जा। और किसे के घर ने तो जब देखा ना, जब अपने तो फुर्सत मिल जा। एक काम करया कर, किसे बड्डे स्याणे ने कही है, एक चुप सौ अनारा होवे। तम इस तै फालतू बोल्या ही मत करो, जो काम दिखे अपना चुपचाप कर लिया कर, इस समय भलाई से। हाँ, काम तो लागे रहे हाँ करने, फिर ना बोलां के, सारी हाण लीकड़ा तुड़ाई राखे से। अरे बस, क्यों घणी बोले है? ले बाबू चा। बना ले बेटा। हाँ बाबू। अच्छा, बैठ तेरी जा। ना ले आया? ना माँ, मैं ना पीऊँ, मैं दुकान पे जाऊंगा, रोटी खा के चले जाऊंगा। मान गई? के मानना थी माँ, या के मानने की चीज से? बेटा, फिर चा तन्ने बनाई? और कौन बनावे था बाबू? अरे बेटा, तू साबत दिन ते दुकान पे बैठा रहा, तेरी माँ बना लेती। कोई ना बाबू, मन्ने बना ली। कोई बात ना, एक काम करया करो बेटा, इसते ज्यादा फालतू बात करया ही मत करो। जितनी जरूरत हो ना उतनी बात करो। अपना घर साफ सुथरा रखना, अपना घर संभाल के रखना अपने हाथ में हो है। ठीक से स्याणा, अड़ियो दड़ियो सारी मेरे पे पड़ियो। तू कोड बजे जागा बेटा दुकान पे? जाऊंगा बाबू, इब नहा धो के अपने। ठीक से, जा नहा ले। तू चुप रहा करे, ये छोरे के आगे मत कहा कर कुछ, क्यों इका जीना हराम करे से? उड़े तो वा बहू नहीं बसण दे, आड़े तू अड़ियो दड़ियो में बड़ जा से। मैं के कहूँ सूं? बस कुछ मत कह, छोरे आगे कती सांस नहीं काढेगी, समझ गई? इब या चा घूंट पी ल्यूं। पी ले। ये चाय के कप कप धोण लाग रही, इसमें चाय तम्मे ना बनाई होगी, इसने कौन धोगा? आए बेटी, ये कप ए मैं मूढ़े पे बैठ के धोऊं सूं। तन्ने न्यू बेरा अक मेरे पे बैठ के काम ना बने, फिर भी मेरे गेल खसिया। तो फिर क्यों कर दी जूठे बर्तना ने? चाय पीण की टाल मारे है, पर वो है ना, चाय बिना पिए रहा ना जाता थारे तै। खावां पीवां तो के घर में? तो फिर बर्तन भी धो। हाँ बेटी, तू बहू से इस घर की, दादस कोनी, तेरा भी किमें फर्ज बनता होगा, थोड़ा बहुत काम कर लेगी तो घटे कोनी, अक सारे काम मैं करे जाऊं। हाँ, हाँ, काम तो तू ए करे, मैं तो किमें काम करती ए कोन्या। जिस दिन मैं घर का धंधा नहीं करूंगी ना, उस दिन बेरा पाट जाएगा, समझ गई? बेरा तो हमने भी पाट रहा बेटी। गाम में जाके देख किसे के, सबकी बहू से ना इतना काम करे है, बूढ़ा बूढ़ी ने खाट पे तो ना उठण दे, रोटी चा खाट पै आवे से, अर तू सारा काम मेरे पे करवावे से। कदे न्यू देख्या से के या कोड बर नहावे से, इसने ताता क सीला क कदे चा क पाणी क, कोई आएगा ही की तो दूर की बात, हमने कोनी जाण दी तू। हाँ तो फिर नू करूँ मम्मी जी, टूक तोड़ के थारे मुंह में दे दूँ। बहू तो इसी इसी भी आ रही हैं कि वृद्धाश्रम में काढ दे हैं। वृद्धाश्रम तै कम भी कोनी बेटी, सारा दिन काम करा सां ने, जिद किते टुकड़ा ठ्यावे से। अर तू किसे रिश्तेदार ने देख के राजी ने, किसे भाण बेटी ने देख के राजी ने। तने न्यू सोच्या से के उस छोरी ने कई महीने हो गया आई ने, वा भी इस घर का हिस्सा से। तो वा छोरी ब्याह दी थ्याह दी, इब अपने घर बार की होगी, के करेगी आड़े रह के ने, आड़े चक्कर काटे जागी। क्यों? बाहर त्योहार उसका जी कोनी करे आण ने? क्यों, मैं किसी की छोरी कोन्या? ए, तू तो सारा दिन फोन मिलाए राखे से। अपनी माँ तै सारी चीज न्यू बतावे से, अक सवेरे तै सांझ ताई मैं के काम करूँ सूं। हो हो, फिर थारी छोरी के तो फोन आते ही कोन्या। तन्ने कद सी देख लिए, टेलीग्राम आयोड़े उसके। रहण दे, साबत दिन तो माँ बेटी लागे रहो हो। आज उसका नू रंड रोना हो रहा है, आज उसका नू हो रहा है, आज आड़े उड़ै जा नास जा रहा है। मने तो काम तै फुर्सत ना लागदी, इतनी जबान मारे, ये भांडे क्यों नहीं रगड़ लिए तने? क्यों, तेरा हाड़ पाट रहा है, तू मांज ले। राम करे मेरा पाटे भी नहीं, और थम पाट जाओ सारी, ऊपर तै ले नीचे तई सारा खोपरा पाट जा तेरा। रब के न्या हो। हाँ, कितरी गेला माथा मार के ना। क्या तेरा मारा मेरे गेला माथा? तू मारण लाग रही है, मैं थोड़ी ना मारू हूँ। इन्ना मांज ले। तन्ने आगे खसिए पाड़े से। जाने। मैं तो मेरा काम लाग रही थी। पड़े रहण दे, लिक लिक गेर दिए, मेरे पै तो को मंजे नहीं। आप मांज लेगी ना, जूठ्या में खा लेगी, ना छोरा मांज लेगा। अरे राम। हाँ, थोबड़े से कितना ही लिपा पोती करी जा, किमे ना होवे। आदमी मन तै साफ सुथरा होणा चाहिए, जब दिख्या करे। क्यों, मेरे मन में मैल दिखे के तन्ने? पहले अपने अंदर झांक। मेरा मन तो घणा ए सुथरा है, तू मेरे ढाल रह नै तो घर में ढंग सिर ती काम चाल जा। सब नै अपणा अपणा ऐसे ही लागे है, खुद की माँ नै डाकण कोई ना बतावे। अरे तू अन बातां नै छोड़, मेरी बात सुण ले ध्यान तै। बोल। मैं न्यू कहूँ था, रक्षाबंधन आण आळा है, अर सोनिया नै आए 2 साल हो लिए, बुला लेण दे इबकै। उसनै आए चाहे 3 साल हो जाओ, वा नी बुलाणी। अर मन्नै बेरा तू उसनै क्यों बुलाण लाग रह्या है, बेफालतू में खर्चा करण ताईं। अरे किसी बावली बात करे है। अरे रक्षाबंधन बाण भाई का त्योहार है, एक साल में आवे है। अरे एक बाण अपने भाई के कलाई पर बांधने खातर राखी कितनी बार दिखे सै। हाँ तो फिर ठीक सै, बुला ले। मैं तो जब जाणू कि तम उसनै किमे ना द्यो, पर मन्नै तेरी माँ का बेरा है, ऊ के आए पाछे ना ठै बाजार में लेके जागी और नए नए सूट पढ़ा के लेके आओगी। अरे बावली, पैसा की भूखी कोई ना होवे, यो तो भाई का फर्ज होवे है भाण का मान सम्मान करना। मान सम्मान लिमिट का होया करे, नू नी कि अपणा घर लुटा दे। आगे अपणे भी बाळक होवे हैं, पर ना तन्नै तो किमे सोचणी कोन्या, सब कुछ आए तौबा करणी है, लुटाणा है। के लुटा दिया इसा हमने? अरे आईडी नै 500 रुपये दे दिया, हाँ, दो सूट दे दिया 500-500 के, और तेरे धोरै कद संदूक खुलवा दिया हमने? तो मैं उस पे एक फूटी कौड़ी ना खर्चूं, और जै वा इस घर में आगी ना तो तमाशा देख लियो। तेरे समझ में ना आवे कती भी, ठीक है? तू बण रही है पत्थर दिल, दिल कोन्या तेरे। थारे दिल है, घणा ही बड्डा दिल लेके घूमण लाग रहे हो। एक तो इनके बारे में सोचो और फिर मन्ने खराब बतावें। बता, मन्ने कौन सा छाती पे लेके जाणा है? इनके घर के मारी तो सोचण लाग रही हूँ कि घर में दो चीज जुड़ जा, पर ना, इस लोग कै कदे समझ में नहीं आणी। बेटा कृष्ण, के बात सै? सोनिया की इसके माँ बाबू, भाई भाभी ती बणती कोन्या के? कदे याद ना करते? ना बाबू, इसी तो कोई बात ना है, अनबन तो किमे ना। भाई, ब्याह नै तो 2 साल हो गए, सोनिया एक बार भी ना बुलाई सै उननै घरां। किमे न किमे बात तो सै। ना ना बाबू, इसी कोई बात ना है, आप तो बिना काम का बहम कर रहे हो। होगी होगी कोई बात, कोई कारण होगा, आगला ही समझ। हाँ बाबू, ये सही बात कह रहे सैं। इसी तो कोई बात ते कोन्या, फिर भी आज तक फोन ए नहीं आया उनका। भाई, मेरी तो चौधरी तै बात हुई थी फोन पे, पर उसने तो किमे इसा बताया कोनी मेरे तै। कहो तो बात करूं मैं उसतै। ना ना बाबू, आप क्यों बात करो? दूसरे के मामले में दखलंदाजी करना ठीक ना है। और बुलावेंगे जब चली जाएगी, इनमें कोई नाराजी थोड़े है। तो भाई देख लो, उस जिसी थारी मर्जी हो उस ढाल कर लो। कोई ना बाबू, आप चिंता ना करो, आपै सारे काम सही हो जाएंगे। और बुलावेंगे चली जाएगी ना, अपना घर सै अड़ै, कोई दिक्कत ना है। ठीक सै तो भाई। जा तू कर ले, काम कर ले। चाय बना दिए बाबू, चाय पियोगा ना? क्यां की सोच में बैठा सै? अरे सोच के सै, न्यू सोच रहा था, अक ना तो म्हारी छोरी कदे भैया दूज पाती, ना कदे रक्षाबंधन पाती। इब यो बरस दिन का त्योहार सै, 2-3 साल हो गए छोरी ना आए। मैं न्यू सोचूं था अक आ जाती, थोड़ा अच्छा लागता। फिर वा के नाटै हाण में, कोई बुलाणिया भी हो, अगली तो देख के राजी कोनी। अरे वा देख के राजी कोनी, हम तो माँ बाप सां, हम अपनी बेटी ने क्यूकर भूल जा? स्याणा, कोई माँ बाप ना भूला अपनी बेटी ने, पर के करां, मजबूरी का नाम गांधी सै। आगी वा एक सूट ना ले जा अर तीन सूटां जितना रुदन मचा देगी। अरे कोई बात ना, देखांगे, आज बात करांगे, छोरे ते करांगे बात, झिकेगी झिक लेगी, बुलाऊंगा छोरी ने इब के। म्हारी छोरी के लेण देण की भूखी सै, सब क्याहें की मौज सै उसके। के बतलाओ हो? अरे के बतला रहा हूँ बेटा, इब सही पूछे तो तेरा ही जिक्र कर रहा था मैं तो। मेरा जिक्र है? हाँ। बताओ बाबू। और तेरे ते न्यारा सै भी के बेटा म्हारे धोरै। बेटा, बेटा, तेरी बेबे ना आए 2-2.5 साल हो गए, दो रक्षाबंधन जा लिए, तीसरा सै यो। न्यू सोचूं था इब के तेरी बेबे ने बुला ए ल्यां। के सोचण लाग गया बेटा, मन्ने कुछ गलत कह दिया? ना बाबू, गलत तो कोई बात ना कही आपने। बेबे ने तो मैं भी बुलाणा चाहूँ हूँ, कई साल हो लिए, पर। पर के बेटा? मेरे आली बात समझ में ना आई। छोरा का थाणेदार करड़ा आ रह्या सै, अर वा देख के राजी कोनी छोरे ने। क्यों इस घर में रुदन मचवाओ सो? क्यों खड़्या खांडा बजवाओ सो? बाबू, मन्नै तो काल भी समझाई वा, उसतै पूछी, सोनिया नै बुला ल्यां। न्यू बोली, जा सोनिया इस घर में आगी ना, तो तमाशा खड़ा कर दूंगी। अरे बेटा, भगवान का दिया सब किमे सै म्हारै, सब क्यांए की मौज, गाम में अच्छी इज्जत, बड़े बड़े फैसले गाम के मैं करया करता बैठ के। आज म्हारे तै म्हारे घर का फैसला नहीं हो पा रहा। सही कह है सारा बगड़ की लुगाई, अक भाई भाभी दोनों अर माँ बाबू दोनों, अच्छा भाई काम लाग रहा, अच्छी भाभी आ री, छोरी नै क्यां तै कोनी बुलांदे हैं? लुगाई तो न्यू भी कह दे सै, अक हमनै तो न्यू लागै, अक थारी छोरी लड़के जा रही सै। के कहूँ? अरे भाभी, ये तो अच्छी कोई ना। क्यां में लड़के जा रही है म्हारी छोरी? या भाभी है किसे दिन की ना आई। हाँ, तो फिर एक काम करो, उसनै बुला ल्यो अर मैं चली जांगी, फेर गाम किमे कोन्या कहवै थारे तै। बेटी, वा छोरी के कह सै तन्नै? ये हाथ का दिया ले जा सै, म्हारी तो इसी छोरी भी कोन्या औरां की ढाळ जो जिद करती हो। मन्नै तो ना हाथ का देणा अर ना पा का देणा, पर वा आड़ै आ नहीं जागी। ए बेटी, देख बात सुण, समझदार सै तू। बहू का काम हो सै अपणे परिवार नै बांध के राखणा। परिवार की एक डोर की तरह हो है, वा डोर एक बार टूट जा ना बेटी, दोबारा नहीं जुड़या करती। तो अपणे परिवार नै बांध के राख, समझ थोड़ी बहुत, नणंद सै वा तेरी। किसनै समझाओ सै? बाड़ में पाणी गेरया तै हरी ना होवै। तो फिर बाड़ नै छेड़ो ए क्यों हो? या बाड़ ला ए न्यू राखी है ताकि कोई भीतर ना आ पावै। अर बाड़ नै छेड़ोगे तो कांटे खंडेंगे अर फिर चुभेंगे ना, तमनै जब बेरा पाटेगा। गुंजन, घर के बड़े बूढ़े किमे कहैं ना, उनकी माननी चाहिए, सारी अपनी ना चलाया करै। मैं अपनी चलाऊं कद हूँ? सारी इन्हें की चालै है, मेरी सुणै कौण है आड़ै? या ए सै बड्डी बूढ़ी अपणै तै भाई। बेटी, सारी तेरी ए सुणी जा है, तू ही घर की मालिक सै। हम काल मरे, परसों दूसरा दिन, न्यू बता म्हारी कै दिन की जिंदगी है, इन्हें सुख शांति तै काट लेण दे बेटा। रहण दो बाबू, इतना मीठा तो बोल्लै मन्नै, मुंह आगै तो बेटी बेटी अर पीठ पीछे चंडाली। ए मैं गलत ना कहता, गलत ना कहता, तू कर्म ही इसे कर रही सै। ए न्यू बता, वा छोरी के तेरे आगे का खास है? के कर्म कर दिए मन्नै? सही ए तो कहूँ हूँ, छोरी का एक फालतू का खर्चा होणा है, पर थारै समझ में ना आणी। आए बेटी, तू के थारै घरां ना जावै? तेरे माँ बाप भी न्यू कह्या करै भाई भाभी। ना, मैं तो कोन्या जाती। तू चली जा भीतर नै, जा। इसकै समझ में ना आवै भाई। ये बहू की तो बुद्धि हो रही है खराब। किमे तेरै समझ में आती हो तो बता दे बेटा, जो यो घर न्यू का न्यू सुख शांति तै बस्या रहे। बाबू, मेरै समझ तै बाहर है सौदा, मेरै तो किम्मे समझ में नहीं आ रही। और बाकी थारी मर्जी है, जो करो वो कर ल्यो। हम के कर ल्यां बेटा? देख, छोरे की किसी जिंदगी खराब करी है। अपणे बाळक नै न्यू ब्याह्या करैं अक भाई घर में सुख शांति बणै, म्हारी आगत बेल बढ़ै। शांति? बहू नै तै छोरे का जीवन खराब कर दिया। शांति तो लोग नाम धरण तै रह गए, आजकल तो नाम भी इसे आगे तड़क भड़क। उज्ज्वला, अग्नि, फलाणी, धिकड़ी, मुकड़ी बस। आजकल तो बहू आवै है ना, आग बरसदी आवै सै। फिर म्हारै बरगी ना हो किसे दुश्मन कै भी। इस छोरा कै और टेंशन रहण लागी। तड़कै ही जा सै नीलणा बासी, रोटी ना लेके जावै। बेरा सै के, कै दिन हो गए। लाग जावां काम, ना उरै आगे नै थाणेदारणी भाषण देवेगी। कर ले। हाँ, करणा ही है। फिर मन्नै ही न्यू कहेगा, अक तू रांड चुप रह्या कर। अरे भागवान, सुणे सै के? हाँ, रोटी बणाऊं सूं। दे, ये बणगी रोटी। के है, तवा बळै मेरा? तेरा तवा ना बळता, यो घर बळ गया। घर बळ गया? हाँ, वो छोरी नै यो कोर्ट का नोटिस भेज राख्या सै। अपणी सोनिया नै? हाँ, अपणी सोनिया नै। के है इसमें? न्यू लिख राखी सै, अक अपणे घर में तै अर धरती में तै आधा हिस्सा ल्यूंगी। ना स्याणा, अपणी सोनी ऐसा काम नहीं कर सकती। जो कर दिया और क्यूकर करेगी? मन्नै तो बेरा था। देख लिया थारी बेटी नै के करया है, वा एक नंबर की लालची है। अर मैं सही करया करती कि मैं उसनै घरां नहीं बुलाया करती। अर इब तो मैं उसनै अपनी चौखट पर चढ़ण भी ना दूं। हाँ, देख क्यूकर तर तर जुबान चालै है। तेरी जुबान के कारण तै आज यो नोटिस आ रहा है। जद तू छोरी नै बुला लेती, उकी आ बैठ करती, तो आज यो दिन नहीं देखना पड़ता हमनै। हाँ, तो मैं जिम्मेदार हूँ ना, इब भी इसनै आड़ै पां नी टेकण दूं। अर इसे ना, चाहे वा 20 भेज दो, उसनै 1 इंच ना दूं। बस भागवान, यो ए दिन देखणा बाकी रह रहा था, या भी कसर पूरी कर दी। नाक कट जाएगी गाम में। अक देख, भाण भाई कोर्ट में खड़े हैं। के हो गया बाबू, के बात होगी? बात के होगी भाई, देख ले, तेरी बेबे नै नोटिस भेज रखा कोर्ट का, आधी जमीन जायदाद चाहिए। सही कहा बाबू, ये तो कोर्ट का ही नोटिस है। इब के करां आपां? देख लिए तेरी भाण के काम, के गुल खिलाए हैं। घणी भाण भाण राख्या करता ना। फेर भाण तो सै मेरी, पर मन्नै बाबू विश्वास ना हो रहा, सोनिया मेरे गैल नू कर सकै है। बेटा, यो विश्वास क्यों ना हो रहा? तेरे हाथ में सै कागज, अर इसकी जिम्मेदारी या है, जब छोरी नै बुला लेती, उकी आई की आ बैठ करती, 2.5 साल हो गए उन्नै गाम के रूख देखे। मैं न्यू कहूँ, एक बै छोरी नै बुला के पूछ ल्यो, बेबे कुकरे मान जा तो। ठीक कहा माँ, मैं सोनिया नै बुला ल्यूँ हूँ। हाँ, इब तो जरूर बात कर लेगी वा। अरे जब उन्नै बात करनी होती तो वा नोटिस भेजती? तो टेंशन क्यों ले रहे हो? यो सिर्फ उसनै नोटिस ए तो भेजा है, कोई जमीन उसके नाम ना हो रही, सांझ नै वकील तै बात कर लेंगे। बेटा, ई घर में सब में बड्डी वकील तो तू सै, तेरी ए जुबान नहीं डटती, वकीलां की ढाल तर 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 चाले जा सै। मेरे तो किमे समझ में ना आ रही, अक सोनिया ऐसा कर सकै है। म्हारी बेटी म्हारे पे केस कर दिया। कर दिया रे। रहण दे, घणी सूधी ना बणै। तेरी तो छोरी है, तेरे तो पैड़ा पे चालेगी। चलो अब आओ अंदर, बात करनी है मन्नै। हे बहू का तो ऐसा भूंडा काम हो गया, अक म्हारा तो जीण का राह छोड़े नहीं रही कती। या यार तो पार हो रही सै, बेरा कोनी के करेगा वकील का। इसकी आर पार नै तो यो नोटिस भिजवाया सै। जै या किसे दिन की होती तो यो दिन क्यां नै देखणा पड़े आज। हाँ, इब बाबू और बेटी दोनों आमने सामने कोर्ट में खड़े होइयो। या ए कसर रह रही थी। कर दिए खड़े नै। के करया उसनै यो? इब कुछ बोलेगा? मन्नै के करया है? जो करया है, अगली नै करया है। बात सुन ले श्याणा, मैं उसनै जमीन में तै ना एक फुट्टी कौड़ी नहीं दूंगी। के हक मांगा म्हारे हक में तै? ब्याह दी थ्या दी, उड़े की जमीन सै, कराती हांडेगी नाम। तू तो बेरा ना के ना देगी, अगली नै कोर्ट केस कर रखा है अर कागज आ रहे थारे घर नै, लेवैगी, अगली का हक बणै सै। इसे कोर्ट केसां तै मैं ना डरया करूं, तू वकील धोरै फोन कर, हम इब्बे वकील तै बात करांगे। अरे इसमें वकील के करेगा? दादा लाई जमीन है, अगली का हक बणेगा। किसे हक, कौन सा हक? छोरी ना लिया करै। इब तो थोड़ी देर पहले तेरा बाप नू कह था कि गाम में बेइज्जती होगी, बदनामी होगी। इब बदनामी ना हो जमीन जब उसके नाम होगी? सारा गाम थूकेगा। छोरी हक ना लिया करै, ना छोरियां का हक बणता। ठीक सै, तू नू करे, तू ही वकील बण जिए अर तू ही जज बण जिए अर अपणा फैसला खुद सुणा दिए। हाँ, सुणा दूंगी, पर सांझ नै वकील आड़ै होणा चाहिए। ठीक सै, तू अपणा बहम मेट लिए, बुला दूंगा मैं तो वकील नै। वकील साहब, आया किमे समझ में, के हो सकै सै? देखो जी, नोटिस तो बिल्कुल सही है। एक बात बताओ मन्नै। हाँ। या जो आपकी जमीन सै, या आपकी खुद की खरीदेड़ी है या आपके पूर्वजां तै मिलेड़ी है? ना जी, या तो म्हारी दादा लाई जमीन सै। दादा लाई जमीन सै? हाँ। तो जी, 2005 के बाद यो कानून बन चुका है कि बाप की जो दादा लाई जमीन सै ना, उसमें बेटा और बेटी का दोनों का बराबर हक बणै। न्यू क्यूकर बराबर हक बणै जी? वा ब्याह दी थ्या दी, उड़े का मानूं हक बणै है, लेकिन इब आड़े का हक ना बणता। जी, शादी होगी तो क्या होगी, बेटी तो इन्हां की है वा, और ये तो कोर्ट के नियम हैं, उननै केस डाल्या है तो जमीन में आधा हिस्सा देणा पड़ेगा आपनै। हाँ, बस यो ही दिन देखणा रह गया। कोर्ट में खड़े हो जाओ, भाण भाई केस लड़ो अर गेल कर ले तेरे बाबू नै। वकील साहब, के वा ए केस कर सकै है? हम भी केस करांगे उसके ऊपर। देखो जी, बेशक केस कर लो, पर जीतण का कोई भी उम्मीद नहीं है इसमें। और जनक केस करणा हो तो भाई बता दिए, 50,000 रुपये लागेंगे, मैं केस डाल दूंगा उल्टा उन पे। फिर किमे राह घाट होगा वकील साहब, न्यू तो फिर बेइज्जती ना हो जाएगी। देखो जी, मैं तो जनक मेरा दोस्त है, इसलिए मैं अपना मान के कहूँ हूँ आपने, इसका फैसला थम घर में बैठ के दाव आपस में सुलझा ल्यो। कोर्ट में जाण का कोई फायदा नहीं सै आपका, पीसे भी लागेंगे और टाइम भी खराब होगा। ठीक सै वकील। ठीक सै फिर जनक, बता दिए जिसा भी जो काम करना हो। ठीक है वकील। ठीक। जनक भाई, के करां, क्यूकर बात बणे भाई, जो या जात बच जा गाम में? करणा के है? इब तो या बहू ए बतावैगी अक के करणा है। प्रॉपर्टी तो देवां तो या देण कोनी दे, अर अपणी घर में चालै कोनी नी। मैं के बताऊं इब? मैं बताऊं हूँ बाबू, न्यू कर। आपां यो केस तो जीतां ना कोर्ट का, तो सोनिया का जो हिस्सा बणा है ना, वा सोनिया ने दे दो। मेरे इस बात का कोई एतराज ना है। अर इसने वा बुलाणी कोन्या, तो इसते बढ़िया और कोई काम ना हो सके। हाँ, न्यू क्यूकर दे दें? करोड़ां की जमीन सै वा, तेरा दिमाग चाल रहा के? बस, आज तन्ने करोड़ां की जमीन दिखण लाग गई, तो उसने आज तै पहले वार त्योहार पर बुला लेती, उसका आदर सत्कार करती, तो आज यो दिन ना देखणा पड़ता। लड़ ले भी कोर्ट केस है, पाट्या बेरा, छोटा लालच के चक्कर में आज करोड़ां की जमीन देवैगी जबे। तो फिर इब के करां? लिकाड़ो इस मुसीबत तै। इब तो एक ए रास्ता है, जब बेबे या कोर्ट केस उल्टा ले ले ना, जब या प्रॉपर्टी बच सकै है। तो करो फोन। हम क्यों करां? तू कर फोन। अर बेबे ने बुला, कह रक्षाबंधन पर आणा पड़ेगा। अर याद राखिए, उसते न्यू ना बताइए हमने कोर्ट केस का बेरा पाट गया है। राजी राजी बतलाइए उसते, जब अपनी प्रॉपर्टी बच सकै है। ठीक सै जी, बात तो आप ठीक कहो। मैं न्यू करूँ, जीजी धोरै इब्बे फोन करूँ कि तड़कै आ जाएगी। ठीक सै, कर दिए फोन। चल, इब रोटी घाल दे मेरी। न्यू कहा करें भागवान, जो परमात्मा करे ना, अच्छा ही करे है। कुछ भी हो स्याणा, इस बहाने छोरी तो घरां आवैगी। 2 साल हो गए, छोरी की शक्ल देखण नै तरस गए हम तो। और इब कम तै कम बेटी के तो घरां पां पड़ जाएंगे। सुनो के जी, भाभी का फोन आया था घर तै, रक्षाबंधन पै आण की कहवै थी, आप चालोगे ना मन्नै लेके? हाँ, हाँ, फोन आ गया, चाल पड़ांगे। मैं तेरे ताईं कही थी, जब भी बुलावेंगे आपां चाल पड़ांगे। मैं तो आज बहुत खुश हूँ, सच्ची। पर मेरी एक बात समझ में ना आ रही, आज यो सूरज कड़े तै लिकड़्या? जी, यो सूरज कड़े तै ही लिकड़्या हो, पर मेरी जिंदगी में तो चांदणा ही चांदणा कर दिया। चल, या तो बढ़िया ए बात सै। तू कई दिनां तै बाट देखण लाग रही थी भाभी के फोन का, अक कद फोन आवै अर कद मैं जाऊं। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं ले चालूंगा। ठीक सै, मैं पूरी तैयारी कर लूँ। ठीक सै। कितने दिनां बाद मन्नै इतनी खुश देखी है, ना तो उदास रहा करती। बाबू, राम राम। राम राम बेटी, राम। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सो ने? नमस्ते बेटा, नमस्ते, बैठ जा। हे बेटी, मसां ए आई सै, सुपने में भी ना देखी। माँ, भाभी तो मन्नै कदे बुलाती कोन्या। कोई बात नहीं बेटी। ये बुला लिया रे, आगे तो हर बार बुलाया करूँगी। आज जी गलती होगी जो मन्नै तू ना बुलाई, मन्नै माफ कर दे। कोई बात ना भाभी, सब ठीक हो गया ना। जा बेटी, चा चू बना दे। हाँ, हाँ माँ, राम राम जी। चल, चल। और बेटा, ठीक सो? आ जा ना, बैठ। ले, यो काम भी सही हो गया। छोरी 2 साल में घरां आई सै। बाबूजी, सोनिया तो कई बार कहा करती आवण की, पर अड़े तो कदे फोन ना गया, तो फिर जी ए ना करे आवण का मखा। बेटा, तू अपनी जगह कत्ती ठीक सै, या गलती म्हारे कैड़ तै हो रही सै। बेटा, म्हारे या बहू इसी आ रही सै, अक किसने कदे सुख का सांस लेणा ना दिया। छोरी का नाम लेते खड़ी पाट्या करती, पर बेरा ना इब यो एकदम चमत्कार क्यूकर होया? खुद फोन करके बुला लिए और देख के राजी राजी बोले हैं। बाबू, यो चमत्कार होया कोनी, यो चमत्कार मन्नै करया है। के मतलब? न्यू क्यूकर भाई? बाबू, जो वो कोर्ट का नोटिस आया था ना, हाँ। वो मन्नै भिजवाया था, वो भी नकली। अर बेबे ने भी ना बेरा उस बात का। भाई, सारी बात न्यू न्यू बणी है। इब तू ही कोई राय दे मन्नै, तू वकील है, तन्नै ज्ञान है। यार, तेरी घर आली, तेरी बेबे नै तो बुलावै नहीं, तो न्यू कर, तेरी बेबे के नाम तै ना नोटिस भिजवा दे घरां, अक आधी प्रॉपर्टी में हिस्सा लूंगी मैं। बन जाएगी बात फिर? न्यू सै, तू बता जिस हिसाब से, अगर तेरी घर आली लालची है ना, तो आधी प्रॉपर्टी जाती देखेगी तो राह बनेगा किमे। फिर भाई, ये कागज कुगज नोटिस का तेरा के करना है? वो नोटिस तो मैं बना के दे दूंगा तन्नै, डाकिया के हाथ पहुंचवा दिए तू। ठीक सै भाई, कर दूंगा आगे तो मैं सारा काम फिर। हाँ, पता ना लगण दिए कि वो नोटिस, न्यू ही बताइए, हाँ, जीजी का पता है। अरे बेटा, तू तो जनक घणा स्याणा हो गया भाई। अरे तन्नै तो भाई होण का कत्ती पूरा फर्ज निभा दिया अर दोनों घर बचा गया। ई घर पे भी आंच ना आण दी अर बेबे का भी आणा जाणा हो गया, हैं? न्यू कहा करें, भाई हो तो ऐसा हो, हैं?